अनेकजाति संसारं तान्नावेशं अनिविशं गाकारं गवेशन्तो दुःखाजाति पुनः पुनः गाकारकनिर्दोषि पुनर्ज्ञानकासि समाधि वासकामका दाभोजं विसङ्गतं विसङ्कारगतं तीर्थं कर्णानभयमर्पगम् अनेकजाति संसार तान्नावेशं अनिमिषं गाकारं गवेशं दुःखाजाति पुनः पुनः गाकारकनिर्दोषि पुनर्ज्ञानकासि समाधि मासकामं दाभोजं विसङ्गतं विसङ्गारगतं तीर्थं कर्णानभयमर्पगम् अनेकजाति संसारं तान्नावेशं अनिमिषं गाकारं गवेशं दुःखाजाति पुनः पुनः गाकारकनिर्दोषि पुनर्ज्ञानकासि समाधि वासकामका दाभोजं विसङ्गतं विसङ्गारगतं तीर्थं कर्णानभयमर्पगम् अविद्यावत्रया संखारपरया विज्ञानं विज्ञानवत्रया नामरूपपरया सलायतनं सलायतनं वत्रया हर्षवत्रया वेदना वेदनावत्रया तन्नावत्रया उपादानम् उपादानवत्रया भववत्रया जातिवत्रया जरामरणं शोकपरिदेव दुःखदोषं सुपायसंभवन्ति एवमेतस्स दुःखखण्डस्य समूलयो यदा वे पातु भवन्ति धम्मा आदाविनो जायतु ब्राह्मणस्य अरसगन्धावयेषः यतोपदानानि धम्मा अविजायतेव अशेषविराग निरोधो संहार निरोधा विज्ञान निरोधा नामरूप निरोधा सलायतन निरोधा हर्ष निरोधा वेदना निरोधा तन्ना निरोधा विज्ञान निरोधा महानिरोधा जाति निरोधा जरामरण शोकपरिदेव दुःखदोषपायास निरोधन्ति एवमेतस्य केवलस्य दुःखखण्डस्य निरोधोऽस्ति यदा वे पातु भवन्ति धम्मा आदाविनो जायतो ब्राह्मणस्य अरसगन्धावपयेषः यतोखयं वत्रया न अवेति अविद्यावत्रया संखार
विज्ञानपत्तय नामरूपपत्तय सलयनपत्तय पत्तय वेदनापत्तय तन्नापत्तय उपादानपत्तय भवपत्तय जातिपत्तय जरामरण शोकभये दुःखदोमनसुपायास निरोधति एवमेतस्य केवलस्य दुःखकारणस्य समुदयो होति अविद्याय एव अशेषविरागनिरोध संहारनिरोध विज्ञाननिरोध नामरूपनिरोध सलयननिरोध हर्षनिरोध वेदनानिरोध तन्नानिरोध उपादाननिरोध भवनिरोध जातिनिरोध जरामरण शोकपरिदेव दुःखदोमनसुपायास निरोधति एवमेतस्य केवलस्य दुःखकारणस्य निरोधो होति यदा वै पातु भवन्ति धम्मा आगापिनो जायतो ब्राह्मणस्य विलोपयन्ते तन्निर्मारसेन सूर्यो वासाय माण्डलिकाम् हेतुपचयो धर्मणपचयो अधिपतिपचयो अनन्तरपचयो सनन्तरपचयो साधनपचयो अन्यमन्यपचयो निश्चयपचयो उपनिश्चयपचयो पुरेजातपचयो पचजातपचयो आसेवनपचयो कामपचयो विपाकपचयो आहारपचयो इंद्रियपचयो दानपचयो मार्गपचयो संयुक्तपचयो विपयुक्तपचयो आदिपचयो नादिपचयो विगतपचयो अविगतपचयो जयन्तो बोधियामूले सख्यानन्दिवदनु एवमेव जयोतु जयसु जयमङ्गले अपराजितफलङ्गे शेषे बुधविमुखले अभिषेके सर्वभूतानां अर्घपट्टोपमोदते सनातनं सुमङ्गलं सुभवानं सुदिनं सुखनो सुमोदो सुहितं ब्रह्मचारिषु परखिनं कायकं वाचकं परखिनं मनोकं बलिते परखिने परखिनानि आत्मान नामङ्गले परखिने ते आतलदासुखिता विरयां बुद्धशासने अरोगा सुखिता वन्तु सहसा ज्ञातिभिः एतेन सत्सवाचेन सोतिदेवोऽत्र एतेन सत्सवाचेन